बुझाला कोई लरिया के जैसा नहिया में बहसल बा। बोलिया बुझाला कोई लरिया के जैसा नहिया में बहसल बा। अरे बॉलीवुड में जवान हो खेला नु फैशन ऐसन नु फैशन बा। हो जब ऊपर के हैसन बा तो भीतर के कैसन बा। हो जब ऊपर के हैसन बा तो भीतर के कैसन बा। देखे खातिर तरसेला हमारो नया नवा जागले बीतले हमार कई रे महीनावा। देखे खातिर तरसेला हमारो नया नवा जागले बीतले हमार कई रे महीनावा। तोहरा नियन हमें खोजनी हो सगरो कहीं न ऐसन बा। हो जब ऊपर के हैसन बा तो भीतर के कैसन बा। हो जब ऊपर के हैसन बा तो भीतर के कैसन बा। अमित जस प्रीत तोहके दी है न मुन्ना निर्मोही पता कबूत दुख होई दो गुना। अनिल जस फील तोहके दी है न मुन्ना परदेसी पता कबूत दुख होई दो गुना। आके आशीष के बता दऊ बड़ी हमारा तो हौसल बा। हो जब ऊपर के हैसन बा तो भीतर के कैसन बा। हो जब ऊपर के हैसन बा तो भीतर के कैसन बा।